जय जोहार संगवारी हो, आज हमन बनाबो चिकन बिरयानी। त चलो चिकन बिरयानी बनाए के विधि शुरू करथन। चिकन बिरयानी बनाए बर मैं हर इहाँ एक कटोरी नॉर्मल चावल ले हव। आज मैं आप मन ला बिना बासमती चावल के बिरयानी बना के बताहूँ संगवारी हो। अब एला हमन दू से तीन बार पानी डाल के बढ़िया से धो लेबो। हमन चावल ला बढ़िया से धो ले हन। अब एला हमन पकाबो। चावल ला पकाए बर सबले पहले हमन गंजी म पानी गरम कर लेबो। पानी हर हल्का गरम हो गे हे। अब हमन एमा एक तेज पत्ता, दू दालचीनी के टुकड़ा, एक दू लौंग, दू से तीन काली मिर्च, दू छोटे इलायची, थोड़े से नींबू के रस अउ आधा छोटे चम्मच नमक डाल देबो, जेकर ले चावल म एमन सब चीज के स्वाद हर आ जाही। अउ अब एमा थोड़े से पुदीना पत्ती अउ थोड़े से धनिया पत्ती डाल के मिला लेबो। बिरयानी म पुदीना पत्ती अउ भूंजे वाला प्याज के सबले अहम हिस्सा होथे संगवारी हो, ओकर बिना बिरयानी म बढ़िया स्वाद ही नइ आए। पानी हर बढ़िया से गरम हो गे हे। अब हमन एमा चावल ला डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ अब एमा एक छोटे चम्मच तेल डाल लेबो। तेल डाले ले चावल हर एक साथ चिपके नहीं अउ बढ़िया खिले खिले बनथे। हमन ला चावल ला मीडियम आंच म हल्का पकाना हे। चावल हर हल्का पक चुके हे। अब हमन एला छान लेबो। अब हमन चलथन बिरयानी बनाए, जेकर बर सबले पहली हमन कढ़ाई म तेल डाल लेबो। तेल ला हमन ला थोड़ा ज़्यादा डालना हे संगवारी हो, काबर कि हमन ला प्याज ला पहली भूंज के निकालना हे। तेल हर अच्छा से गरम हो गे हे। अब हमन एमा प्याज ला डाल लेबो। मैं हर इहाँ दू प्याज लेहे हव, एला मैं हर लंबा लंबा काट ले हव। वैसे तो ये हर आप मन के ऊपर हे संगवारी हो, अगर आप मन एला नइ डालना चाहत हव, त आप मन एला छोड़ भी सकत हव। हमन ला प्याज ला बढ़िया एकदम करिया होत ले भूंजना हे। आप मन देख सकत हव संगवारी हो, प्याज हर बढ़िया से भुंजा गे हे। अब हमन एला निकाल के प्लेट म रख लेबो। अउ अब हमन इही तेल म चिकन ला डालबो। मैं हर बिरयानी बर आधा किलो चिकन ले हव। अब एमा थोड़े से भुंजाए वाला प्याज अउ एक चम्मच अदरक लहसुन के पेस्ट डाल के बढ़िया से मिला लेबो। हमन ला चिकन ला कम आंच म हल्का भूंजना हे। चिकन हर हल्का पक गे हे। अब हमन एमा एक चम्मच नमक, एक चम्मच हल्दी पाउडर, एक चम्मच बिरयानी मसाला, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर, एक चम्मच धनिया पाउडर अउ आधा चम्मच खड़ा मसाला डाल के एला बढ़िया से मिला लेबो। हमन ला मसाला ला थोड़े से भूंज लेना हे। मसाला हर बढ़िया से भुंजा गे हे। अब एमा बारीक कटे हरी मिर्च, थोड़े से पुदीना पत्ती अउ थोड़े से धनिया पत्ती डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अउ अब एमा आधा छोटे कटोरी दही डाल के एला मिला लेबो। दही ला आप मन कम भी कर सकत हो संगवारी हो। हमन ला एला 1 से 2 मिनट बर पकाना हे। सब चीज हर अच्छा से पक गे हे। अब हमन एमा भुंजाए वाला प्याज, पुदीना पत्ती, थोड़े से धनिया पत्ती, अउ अब एमा हमन चावल के परत ला बिछाबो। चावल के परत हर अच्छा से बिछ गे हे। अब हमन फिर से एमा भुंजाए वाला प्याज, पुदीना पत्ती अउ थोड़े से धनिया पत्ती डाल देबो। अब हमन एमा केसर वाला दूध ला थोर-थोर करके बीच-बीच म डालत जाबो। एकर ले बिरयानी म बढ़िया से केसर के स्वाद आही। मैं हर आधा कटोरी दूध म थोड़े से केसर ला डाल के 10 से 15 मिनट बर डुबा के रखे रहेंव। केसर वाला दूध ला हमन डाल ले हन। अब एमा सुगंध बर थोड़े से केवड़ा एसेंस छिड़क देबो। एकर ले हमर बिरयानी हर एकदम होटल वाला बिरयानी जैसे लगही। सब चीज हर बढ़िया से डला गे हे। अब हमन एला सिल्वर पेपर ले ढक देबो। सिल्वर पेपर ला हमन बढ़िया से लगा ले हन। अब हमन तावा ला बढ़िया से गरम कर लेबो। अउ अब हमन गैस के आंच ला मीडियम कर देबो। ओकर बाद एमा बिरयानी वाला कढ़ाई ला रख के एला 5 से 10 मिनट बर पकाबो। अब हमन बिरयानी ला निकाल लेबो। ये देखव संगवारी हो, हमर बिरयानी हर बढ़िया से पक गे हे। अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। ये देखव संगवारी हो, हमर चिकन बिरयानी बन के तैयार हे। अगर आप मन ला चिकन बिरयानी के रेसिपी हर बढ़िया लागिस होही, त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।